सब कुछ होया हुआ था क्या? के नू आके बड़गी, हाथ जड़ा के ले रहा, सब फेरे करके ले रहा, ठीक नू ना आ रही, अब नू आके बड़गी। मेरी दूर का खेत सै, बोझ मर गई। तो न्यू बटंग रहता, बाइक पे लिया करेगा। ए, थू। ए, आए, ए बहू। हाँ। शर्मा ले किमे। क्यों, क्या कर दिया शर्माण में? तन्नै कहता इतना ठाणा नहीं, घर का डांगरां का, खेत का मैं करूं, और मन्नै देख के तू थूकै है। घर का तो तन्नै देख के थोड़ी थूकूं मैं, तेरे ऊपर थूकूं मैं, तो थूकूं धरती में थूकूं। वो हमारे ऊपर भी थूकण की कसर हैगी, थूक ना दूसरे थूक, मेरे कड़ी निकला, खाई दिखा बोल लेगी कि ना? मैं तो थूकूंगी बोल, और मेरा मुंह, मेरा थूक। कदे तो ना थूका। थूकूंगी। इसे मारूंगी थोबड़े पे, मुंह फिर जाएगा। अच्छा, तू ए मार जाणा, मेरा हाथ ए कोन्या। अच्छा, तू मेरे मार देगी? तू नू सोचा बड्डी तो सब पर चढ़ेगी क्या, किसका आदमी बाहर जा रहा है तो? चढ़ूंगी क्यों ना? बाहर में जा रहा है, इतने रुपये ला के जा रहा है बाहर, ठीक है? नुए ना रही तो ठीक सै ना? अरे तो मैं ना ओटू माड़ी भी। नुए कौन है कि मेरी सासू है? हाँ, हो रही सासू सुसु। कदे देख तू कसर जी मना तू। कदे तू चुप हो जा और कदे ना फालतू बोल रहा है। मैं तो नुए बोलूंगी, ठीक? और मेरा दिमाग मना खराब करे। आण दे तेरे सुसरे नै, ना तेरी चुटिया घुमवा दूं ना। तू हाथे लगवा दिए, आई ससुराली, तू उसकी धौंस दिखाती होगी। मैं ना डरदी किसे तै। किसे तै ना डरती है तू? किसे तै भी ना। कदे तू डर जा। कोने कदे तू सांस बंद हो जा तेरा कती। किस पर करवाओगी तू? करवा के जा, तेरे मर्दा मोनो तो मेरा सांस से बंद करवा दे। और मैं कर दूंगी तेरा। तू कर देगी, अच्छा? ठीक है। तू बड़ी स्याणी बना के यो ही बिठा दूंगी तू मेरी भाभी का। मेरी तलाकणी। और इसा सुसु सु मैं ना जानती। कदे तू नू जानती हो। और मेरा भाई सै, चुटकियां बुला दूंगी, कदे नू जानती हो। खानदान के तक कोन्या, जो सासू पर भाई नै बुलाओगी, ओ लफंडरे। और उसने तो मेरे सामी बुलाओगी, बोल सके हो मेरे सामी? वो तो हिसाब बोल खा जाएंगी रे, मेरा छोरा चाब जाएगा उसने, कदे तू न्यू मान रही हो अक मैं सुन्नी हांडू हूँ, और तू सांडड़ी छट रही है, तू लफंडर, तेरा भाई लफंडर है, थारा परिवार है इतना खानदान गंदा, मन्नै बेरा पाट्या। थारा है गंदा, तू इतनी घटिया है। थारा घटिया, थारा खानदान कति गंदा, ठीक है, मेरे तै कहने की जरूरत ना है। मेरा क्या चली जा ना, मैं तले घेर के घुसण दूंगी। मैं तेरी शक्ल देख के राजी कोन्या, मैं तेरे सामी आऊं थी के, मैं तो पोचा लेण आई थी, थू, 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 थू। सांस बंद कर दे, या तो बेशरम है बेबे, ये छोटे बड़े की माड़ी सी भी शर्म कोन्या, देख गंदी, कमीनी, काले मुंह वाली, दोबारा भी थूक कर गई सै। आण दे इस बडंगड़िया नै, आज नहीं न्यारी पटक दूं ना, मेरा भी नाम नहीं। अरे के भाई नै देखा, ई नै देखा। इस बूढ़ी की तो घणी जबान लिकड़ गई, करवानी पड़ेगी बस मैं। ईब करूंगी मेरे भाई धोरै फोन। अब बुला ले तेरे भाई नै, मैं के डरूं सूं। तू तो इसी डर जाएगी, समझ में भी ना आवे। या तो नू जाणगी, एक इसका आगे पाछे सै ना, माँ बाबू तो सै ना, भाई तो सै मेरे। इसते भी दिन में तारे नहीं दिखवाए ना, मेरा नाम भी ज्योति नहीं। तो फद्दू मान गई कत्ती ए, छोटी सै छोटी, छोटी बना कर रखूं। हेलो। हेलो। राम राम भाई। राम राम बेबे, राम राम। ठीक सै ना तू? मैं तो ठीक सूं, तू भी ठीक सै के? भाई मैं ठीक कोन्या, मेरी सासू मेरे गेल कत्ती दिन रात लड़े सै। ठीक है, राज तो ने वो साका मचा जो सा ना होया करे। बताओ भाई, मन्ने तो ना घर में कत्ती देख कर राजी ए कोन्या, न्यू सोचे इसने कढ़वा दूं कुकरे ने कुकर, सारी हाण लड़े जा सै, न्यू बता। हैं? फायदा ही उठा रही सै, को तो सै कोन्या। इसने ले दियो पाछे तो बोल के कत्ती। आ जा भाई, मन्ने नहीं बेरा, ठीक सै ना, माँ बाबू तो सै ना, तेरा ए सहारा सै। आ जा, मन्ने नहीं बेरा। रोटी खांदा हो ना, रोटी खांदा हो, पानी भी आड़ा के पिए। पर इसका इलाज कर दे बढ़िया सा। ना, तू आ जा, इसने तू पाछा ही ले जाइए। हाँ, ठीक सै, तगाजे तै आ जा भाई। आ जा तो धरूं फोन ने। ठीक सै बेबे। इब आ जाएगा मेरा भाई, आप देख लेगा। मैं बुलवाऊंगी इसने, इतनी इतनी जबान लिकड़ रही इसकी तो कती ए, काबू तै बाहर हो रही सै। अब मेरा भाई आवेगा, दाल ढोंढरा कर दूंगी, आपे बेरा लाग जाएगा। आए, चाले कर दिए लुगाई। 4 बजे उठ के काम का लागू सूं। शान मान आ गया इसी तिसी में। सुथरे तरियां बोलती भी नहीं। अक मेरी सासू आगा आगा ना काम करे सै मेरे। ना बेबे, न्यू सोचू थी बेटी की तरियां राखूंगी, छोरा बाहर रह सै, पर बेबे या लुगाई सही नहीं ढंग तै रहन की। मैं नहीं किसे दिन की छोड़ी इसने। जो छोरा होता ना, तो इतनी बोल जा। के बहू के बारे में वो करी सै तो? बहू के बारे में के करी सूं, बात सुन ले। मैं नहीं हाथ लाऊंगी खोल्या का। सुना दे तू। दुखी सुखी हो के। हाँ। मैं खेत में ते ल्याऊं। अच्छा। 4 बजे उठ के न्यार फूस करके धार काढ के बाल्टी के हाथ में धर दूं। और इतना भी शान कोन्या, इतना भी। मैं बरसम लेके आई। न्यू लोंदा मेरे पायां में मारया, थू, थू। अनजान सूं मैं, या इतनी क्यां तै कट्टा, क्यां तै जलती बलती हांडै सै या, हैं? अरे क्यों तू उसके मुंह लागे सै? अपना काम लागी रहा करे, हैं? उसका लखावे कोनी। अच्छा, मैं मुंह लागू सूं? हाँ। लखाने, आंख्यां फोड़ ल्यूं। उसने के तो समझा दे माणस के तरियां, अर ना तो उसने न्यारी पटक दे। मेरे तो देख बर्दाश्त होवे कोन्या। समझा दूंगा। इतनी समाई आली मैं भी कोन्या। न्यारे होए काम ना चला करता, समझा दूंगा मैं। हाँ, तो बुला के समझा दे। हाँ। मैं न्यार करूंगी तो जब करूंगी, जब गलती मानेगी। ज्योति। ना तो मैं ना करूं। ए ज्योति, उरे आ बेटे। हाँ बाबू, के कहा है? न्यू कहूं था बेटी, अपनी सासू ने देख के आगे आगे तने काम करना चाहिए। फिर मैं करण लाग रही घर का, तो मैं करूँ सारा, और के या करे सै? न्यू कहा या मेरे मन ने देख के थूका है। मैं के इसका नहीं थूकू, धरती में थूकू थी, आ रहा था मुंह में किमे। या तो ओडे चाहवै लड़न के, ठीक है, बहाना पावे किमे लड़न का। बेवकूफ बनावे सै, ठीक है। ना बेटी, तू जान के थूका है अपनी सासू के ने। हाँ। हाँ, तू तो इसे के बड़ बोलेगा, तू भी इसे का सै। ठीक है, मेरी मेरे लेणी कोई ना हाड़ै। ना, अच्छी बात कोनी बेटे। देख क्यों कट डावे सै, देख क्यों कट डावे है। मेरा भाई बुला रखा है मैंने तो, ठीक है। आप भाई ने बुला ले, थोड़ी थोड़ी बात आवे। ये घर में, ये माड़ी माड़ी बात है घर में। माड़ी माड़ी के, तू भी इसे की मेरे पर न्यू कर जोगा ना है, तू बड्डी स्याणी सै। मेरे मारने बाजी आ, मेरे मारने बाजी आ। घर में पहला चपटी थी। पहला चपटी थी। चुप होगी ना बेटी तो। चुप के, तू भी इसे की मेरे पर बोला सै। घर में सुलटे जा करे यही से छोटे छोटे रोड़े। ना सुलट लिया मैंने तो, मेरा भाई बुला रखा सै, इब आ जाएगा। ठीक सै ना? तू न्यू देख लेना। आप देख देगा दोनों वाले। आ ले तेरे भाई ने। मन्ने तो भाप भी ना काढ़ी, मेरे तो पहले भाई बुला लिया। इके बसन गसन के राह कोन्या, या साझे में टिकै कोन्या। अरे इब मेरे चालां सै, मैं न्यारी होकर खा लूंगी लोग, मन्ने न्यारी कर दे। ठीक सै, न्यारी कर दूंगा। मन्ने न्यारी कर दे। हाँ। हाँ। इन्हें बेरा लाग जाएगा ना धरती। आओ सै नी का भाई। ना हाथा दे। हाँ, के तो कह दिया अपनी बाण न सुना जाएगा, इका दो धर जाएगा, और तम राख लेंगे साझे में, और ना तो तुम राजी और हम राजी, अपना दो टीकरी न्यारी होकर खा लेंगे। उसने भी करूंगा टाइट। ओ। हाँ, सही बात है। ओ का जा सै। न्यू बता के हमारे कई छोरे हैं। हाँ ना, सही बात है। अब जो इतना संग मचाओगी, न्यू घर में ना बाजा करती, जल में रह मगरमच्छ तै बैर, सबके हमारी कमाई में मजे लेने लाग रही है, और हमने देख देख के थूका है, तो मेरे तो बर्दाश्त होवे नहीं। ठीक, आ रहे हैं इसके भाई ने। आज तोड़ हो जाएगा इसका। मेरा सिर भड़का सै, मेरी आसन कोनी, आज कर दे, तू ये कर दे न्यार। कर दूंगा न्यार, तू क्यों चिंता करे? बेरा ना के राह सै, बेबे नहीं गई तगाजे तै बुलाया। ज्योति, ए ज्योति, आए के राह सै? आई। बस तू रो मना, मेरे तो रोती नहीं देखी जाती, ठीक है ना, तो मन्ने बात बता। मेरी सासू नहीं बसण दे रही, के करूं? मैं उन्हें ना कति काट जाऊंगा उसके पंजा ने, तो एक बुला कड़े वो चौधरी उसका भी, और उन्हें भी बुला। दोनों मेरे में बोले हैं, न्यू तो जिसका तो कोई माती कोनी, वो उड़े जा रहा है फौज में जाता है। तने कहीं नहीं, इनका भाई रहा है माती। मैं तेरे लिए बुला ले तेरे भाई ने, देख लूंगी मैं के करेगा। अरे। मौसी राम राम है। और स्त्री राम राम। तो मैंने तो कह रखी है, छोटी मोटी बात पर तो तू भाज्या आया। अरे या काटी थी। हैं? काट दियो ना तो अपनी ने जला दियो। तू तो मैं अच्छा जीण देती ना, मरण देती ना, तू बसणे ना दे री। अब तक खा खा के झोटा पड़ गया, देख लिया, कति दोनों धार काढ रखे की। बन्नो आ जाएगी ना, जब बेरा पाट जाएगा, ठीक है, इतना फालतू बोलण की जरूरत नहीं सै। इसी का चली आई थी, और माणसां ने देख देख के भंगेगी, और तो सुखाएगी। तेरे जैसी बन्नो आगी ना, तो गला सुखा दूं मैं। और मेरी बेबे तक कहने की कोई जरूरत नहीं है, ठीक सै ना? ना तो एक फोन लागेगा, देख लिए। जो भाई सही होगा ना। देख ले भाई, तेरा कभी कितनी ए, मैं सारी सुन फोन ना की उनकी धमकी ना दे, वो आण के न्यू कहेगा, बेबे, बुला अपनी सासू ने, और तेरी गलती सै कि मैं उसने कहूंगा, जो इसी की गलती है। तू तो सीधा ही दंगालन मंड गया। ए, बेशरम, शर्मा ले। ना मुसीबत मत बोले, देख ले। कदे नहीं सोचती हो, बुढ़ो है, बेशरम है। हाँ। और अपनी तो संस्कारी से दे रखे, मेरी तो ना दबर, ना दबर। बाहर का भाई सै, तू मन्ने देख लिया, सही है। हाँ। जिसे अपनी इस दे रखे सै लक्षण, वे तेरे में है। माँ बाप तो रहे नहीं, अरे मकेरा चालना, छोटे न जानते न, बड़े न जानते। पहले चौधरी की तो सुन ले। अरे तू दो मिलान का आदमी सै, और बात मारे सै तू इतनी, ले, काट घालूंगी। दो मिलान का पर जिगरा, जिगरा दिल में, ठीक सै, मुर्दा। काट घालूंगी। माणसां के लिए बैठ के बात करियो, ये तो हम तेरे दंगालन लग गया। अरे तू मत बोल ले इतना। ठीक है, हम इज्जत वाले आदमी सां। और मैं पहले भी कहूँ, चाह पानी तो बूझण की वो नहीं, सिर पर टेकण की नहीं, सिर पे चढ़ गई माँ समान, शर्म नहीं आती। अच्छा, चाह पानी तो ना मैं बना के दूंगी। तेरी भाने दिमाग होता तो पहले चाह पानी पिया कर आराम से बात करो। अरे, ये संस्कार है, आदमी तो जो बैठा तो इतनी बात तेरे सुनता ही सूं। ये ना बसण दे, मेरा सुसरा तो काम में लगाई। या सै चंडाली। चुपचाप रह। मतलब भाई तू सुना दे ना, अपनी बेबे ने 1 मिनट में ले जाऊंगा। बात सुने। हाँ, ले जान के तो लखे क्या रह जिए। क्यों फांसी तोड़ेगा? मैं जीऊं हूँ, मेरी चाल है घर में। तो इसकी बात क्यों मान रखी है? छोरी अरे इसकी बात सुनी, इसकी भी सुनी मैंने, और इसकी भी सुनी, दोनों ने तो सुननी पड़ेगी। बड़े आदमी का यो फर्ज बड़ा है। और घणा घणा बड़ा पंखा है। भाई, ये आज का तो बदमाशा में रहे हैं। आड़ा तो बदमाशा है। अरे, एक फोन मारूंगा, लोकेशन अगले धोरे जागे, 1 मिनट तो पहले गाड़ी पे गाड़ी। आपने फोन मार लिए, तो देख लो तेरे बदमाश हैं, कितने तेरे बदमाश हैं। तो गाय ना डाटी जाती है थोड़ी जैसी। डाटी ना जा। देख ले, देख ले। ओ लाका क्या करती तेरे ते? और आप बेशरम है। भाई के आगे क्यों कर खड़ी है? लो करे। ए बेहुदे, यार शर्म सै थारे। अपनी बात नहीं, नहीं कर। बापू मान रही है, बापू मान ये जमाने जा लिए, पहले एक एक फटका टांग लिया करते, ठीक है? बापू मान दंगा, दंगा ले, हम ते भाई भी दंगा ले और भाई भी दंगा ले। हमने देख लिया भाई थारे चलते न्यू करे, अपनी भाण ने न्यारी बैठा जा। हमने सकता दो रोटी खाने दे। थारे बे रखी है और वो कड़े है, जिसका बे रखी है, कड़े चाल के जा रहा वो। अच्छा। हाँ। ड्यूटी पर। तने बेरा ही कोना कित जा रहा है। असल में तो वाह बात सै, जिसे अपने काम है वे उसके मन है। इसा बालक ना समारा तो धक्के खाता हांडे है, अपने काम से जा रहा सै, ठीक है। फिर लुगाई भी ना संभाली जाती, सब भी ना डटी जाती। वो न्यू नहीं देखता तेरी लुगाई ना हटती। वो न्यू नहीं सोचता कि इस लुगाई की ये बेटी हो रही है। ना मैं हटू क्या रे, तू मारा तो कान सा थोता चढ़ा। की है, बिना टिकरी तू। डट जा मेरा तो। मैंने ना देती, टिक तो जा। ओ काम सिंह कहते थोता चढ़ा वाजा घणा, लेन न देन न कुछ ना। बोलना इतना से, इतनी बड़ी बात मत कर दे, मैं भी बाड़े सी गोली चला दूंगा, मार के ना शानी पे शानी कट जाएगी, अरे। ले, ले तू। गोली, गोली ये देखूंगा मैं। गोली ये देखा बेटा। अरे बारे में नहीं कर जा। हाँ, चल। मारे उसकी नहीं थी मैं। मैं थोड़ा, थोड़ा उठूं। हाँ। अरे नहीं मानता, थोड़ा उठूंगा। थोड़ा ना उठे तो। छोड़ी ले रखी है, बेच कोने रखी। सबके मोटे का तो। तो टाले जबे। हाँ। तेरे आगे खड़ा हूँ और बोले। यो क्यों अपना काम करो। ये कौन सी बात है? थोड़ा सा बन भाई आता है। बात के लिए बताऊं, बाण का कुछ कुछ और भाई सब कुछ है। अरे, ओछी आदमी। शर्माए का उठा करे, जो हाँ। उठा करे, इनकी शादी मत बोल रहा है। ओछी आदमी इतनी बात करे ही करे। बेशरम हो रहे से ये तो शर्माते ना कती। वे कितना दंगाला है। जन सब कुछ मैं हूँ। बाहर निकले रसोई में से, बाहर निकले। तूने किसने कही तो दाल बनाने की? अरे रोटी भी मेरी पकड़ी कढ़ाई में धर दी है, अपनी पो के दे दे, इस खातर ले जा रही है। तेरे सुसरे ते दूं हूँ। ना, अपनी पो के दे दे, मैंने पो रखी, हाथ ना ला दिए। आ, ये कोई बात हुई? बात हो रही है, न्यारी होंगी ना तो रसोई मेरी, बाहर निकल के। मैं ना बनूंगी रसोई में। रोटी तो जी मैं बना के दूंगी, और बड़े आदमी ने मैं भूखा छोड़ दूं? मन्ने ना बेरा किते ते ल्या के दे, ठीक सै ना? ये ना देण दे। अरे न्यू कर, मन्ने रोटी पो लेण दे, लेकर जाएंगे रसोई मां तै। क्यों पोण दूं रोटी बाहरली कड़े? मैं जो काम करूंगी ना, मैं करूंगी, ठीक सै ना? तन्ने न्यू बेरा है, क्यूकर या हवेली बणी है? तू तो आड़े के घसड़ देण बड़गी, तन्ने सब कुछ होया हुआ हाथ आ गया। के नू आके बड़गी, आ जड़ा के ले रहा, सब फेरे करके ले रहा, ठीक नू ना आ रही, अब नू आके बड़गी। तो रसोई तो बाहर तो मैं ना लेकरूं। बोल। मैं काटूंगी। न्यू क्यूकर काट देगी? मेरा भाई आ रहा, घणी ना बोल जाइए, अरे बुला दूंगी। पर भाई के करेगा? ये बता, घर म्हारा है, तेरा पीहर कोन्या यो। तो मेरे भाई आगे बोल जाएगी इतनी? बोल क्यों ना जांगी? ये बुला। क्या ला रहा तेरा भाई? ये बुलाया। हाँ, बुला ले। नहीं आड़े। आड़े रहूंगी। इसी पतला ना मूतती। ठीक है? ये उद्दी, देखो ना चाली। देख ले भाई, देख ले भाई। उसी माणस बण के रह ले, मैं कहूँ, मेरे हाथां तै मन्ना कटो, मन्ना मरो, अर कोसे की लाश बच जाएगी। मैं बताऊं, नंगड़े, तू न्यू बता, म्हारे घर में इतना को चौधरी बनने की जरूरत ना है। न्यू क्यों ना कहता, जीजी रोटी तैयार नहीं होएगी। मेरा घर है, और मैं रसोई में नहीं बड़ूं मैं। मेरी बेबे का लोग हो, तम नान की जरूरत ना थी, वो कौन है और कौन पक्ष लेगा इसका? मैं बताऊं, जब थोड़ी सी ना डरती ना तेरे मुस्सा तै, इब थपड़ा देती मैं। ठीक है, मैं मरण तै नहीं डरती, ना जेल तै डरती, पर शर्म थोड़ी सी आ। मैं तो कौन सी बाहर हो ले, या रसोई में बेबे। रोटी तो मैं बनाऊंगी भाई। रोटी बनाऊंगी। रसोई में मैं बना। आई है रसोई आली। और सुन छोरी। मेरा राज रहेगा इस घर में। ये मन्ने या बुड्ढी घर में दीखगी ना, और तो देख लिया, स्याणी तेरी भी बनाऊंगा। ना, मैं ना बड़न दूं। बाहर कर। न्यारी तो न्यारी रहेगी। हाँ। बेशक बाहर लिकड़ जाएगी, पर इस घर में मैं नहीं रहने दूं। अरे मैं न्यारी काढूं, बाहर अरे काढूं। बना, सारा राजपाट तेरा है। हाँ भाई, तू ना तो दे, बसण दे, मैंने देख ली ना तन्ने। ये तेरे मारे तो ये सांस चले है ना, जिस तेरा ही सहारा भाई बनने। जिस दिन तू मुंह मोड़ जाएगी ना, उस दिन तो भाई के सांस खत्म हो जाएंगे। मैं क्यों मोड़ूंगी? तू तो मेरा लाडला भाई, इतना प्यारा, इतनी वो करन लग रहा मेरी। ठीक सही। मैं क्यों करूंगी? ये हलवा बना ले बढ़िया, हाँ। ये बनाऊं मैं। ठीक है। देख क्यूकर दंगाला है, इसा तो समझेटा और इसी उनकी बाण है, और ते मैं उनको धर दूंगा चार, जब फिर सुधर जाएंगे। पर धरण में भी काम खराब हो जाएगा भाई। क्यों? वो तो बालक बाजेंगे, मैं बड्डा बाजूंगा। ये बात है, क्या था? क्या तो रही? मैं मर गया के? ए, मरे तो भी भूंडा हो गया। क्या ऐसा? सुनो तो था मैं। फिर मगा मेरी क्यों? घेटी के चिमट गया होगा भाई। माँ क्यों जाके मगा शाम की गाड़ियाँ? हैं? मैं उसका धरती हूँ तो। मगा और फिर? तेरे तो शर्मा होता जब देख्या नहीं तन्ने। हाँ, देख्या था मैंने, सारे देख लिए। रोटी ल्यूं थी, तेरे बहाने तो मैं भूखी मरूं थी। बात सुन ले। ना खाण दी मेरे तो। कति आखिर सर के ऊपर का पानी उतरण लाग रहा है, मैं बैठा बैठा देखूं हूँ, हैं? आ लेंदे छोरे ने, कति ना पानी, ना न्यारा कर दूंगा, ना। न्यारे होण में नहीं बात जाई घर में तो, दोनों खटाए नहीं सकती। अरे मैं ऐसा काम करूंगा, इसी झटकड़ी दूंगा छोरे ने, अपने ने। छोरे ने बेरा पाट गया ना, इन जीमत्या ना चाप जाएगा दोनों भाई। मेरी बात मान गया तो ठीक से, मैं इतनी भी ना बतानती, अब उसे के मैं कर देख, सुती ना मैं ठानती ना, काम मैं बतानती ना। बात ठीक से। के मैं खाओ, के मैं पियो, सिर्फ इस बात की मारी, अक मैं बोलते या उल्टी बोल लगी, तल तो बालक का बेरा लाग जा से, हैं? फिर भी इसी लुगाई ने मैं बसन नहीं दी। देख ले, इब इस सांग की मारी हमने काढना चाहवे है, बोले, मेरे, मेरा मियाँ। हाँ, मैं कह दूंगा, सारा समझा दूंगा। अरे तो बात सुन ले भाई। वो काम है इस बहू का, या हमने ही घर में रहने दी। बात सुन ले बेटा, एक बार फोन करके कह अपने साले ने, आके भाई, जमीन सबके नाम मेरी माँ के मम्मी का है, हैं? काल ने हमने घर तै काढ देंगे। सांझ के का और तू कटवा का मारना। बतेरी लुकमा राख ली, पर ये बात मैं लुकमा ना राखूं, एक एक बताऊं। अरे मैं तो भाई, छोरे, जब तेरे तो बात काबू करी जानते हो तो कर ले, और ना तो माँ बाप ना भूल जा। हम भाई ने भूल जाएगा। सबके म्हारे नाम से छोरे ने वह बात को था मैं तो, पर तू सुनती नहीं मेरी। कोई बात ना, कोई ना मानता इस बात का ना, सबके बाप का नाम है। इज्जत आला तो बिना कुछ नाम होना, जब भी करे इज्जत है। अर तो छोरा म्हारा इसा ना सै, मन्ने यकीन सै। मानता क्यों ना? मानेगा, म्हारा छोरा है, म्हारा खून सै। आए पाछे पहले मैं ही कहूंगी। तो कह लिए जी। ठीक है। ठीक सै। तू बुराई पाछे लिए। हाँ। जा होक्का पाणी पी आ, क्यों तू भी खून जलावै सै? बसणा ना दे। इधर मरण ना दे। आए बात सै जीजी। ये सारा सै। हाड़ काले खून फूके का जा। आज तो राम ने किमे चमका सा काढ़्या सै। होगा डांगर माणसां का किमे गुजारा, ना तो सीळ छोड़ रखी थी। ए राम, बस तेरा ही सहारा सै। अरे दलबीर। हाँ काकी। अरे क्यूकर बैठा सै बेटा, आज तो राम राम भी ना करी। बस ऊं बैठा सूं काकी। अरे। कुछ मूड सा खराब हो रहा सै। अरे मूड माड नै खराब ना करया करै, ओ डोड मरद माणस, अर तू न्यू बता, दो दिन हो गए, तू सांझ नै आता कोन्या, ना तो बोल बतला लिया करते, काकी बेटा होकड़ी पी लिया करते। अर भाई आज तो दो दिन हो गए, तू आया ही कोन्या, के रासा सै? क्यूकर आऊं? के हो गया? घर का कलेश सै बंद ना होता। अरे इसी के आग लागी घर के कलेश कै? वा थारी छोटी बोड़िया, बड्डी बोड़िया नै रसोई में तै काढ दी। अरे घणा ध्यान ना दिया कर लुगाइयां की बात पे, इनकी न्यू होती रहा करे। फिर वा मेरा घर आण लागी आगे। फिर आके म्हारा के रहा होगा? घणी हो। निन्नू। हाँ। ये बता के करे? भाई करे के, तू बड्डा हो रहा सै, इब के वा बात सै, तू बालक रह रहा सै। भाई बैठ कर नै समझा दे। हैं? मन्ने तो बतेरे समझा लिए। फिर? छोरे ना लेंदे। हाँ। ओए लेगा इन आगा धर के बाहण भाइयां नै दोनों नै। भाई, भाई आ रहा सै के बहू भाई का? आ रहा था। ओए तो चाला कर रहा सै। ओहो, खेल तो आड़े तै बिगड़ रहा हाँ, सै। सारा दो बनान का आदमी सै और न्यू कह मैं गोली मार दूंगा, न्यू कर दूंगा, हैं? 1 मिनट में मिस कॉल मारण की जरूरत सै, बदमाश आण पड़ेंगे आड़े नरे। बता के करे? जब तक कहूँ बेटा खेल आड़े तै बिगड़ रहा सै। तू हाँ, वे तो हमरा ले रहे सै, वे तो बिगाड़ रहे सै, नहीं बाहर ना। बहू कहना, माँ होती, बाप होता, छोटा बड्डा होता तो समझा देते। तू न्यू बता, वो दो आंगल का तो आप सै, वो खुद समझ लेगा कि बेबे का बसावेगा। उसकी बातां पे भाई कड़वा मत खाओ, ठीक सै, ना तो खेल बिगड़ जाएगा। उनका कोई छोटा बड्डा सै ना बेटा? ना, हैं? उनका कोई ना, उनका वो तो बेशरम आदमी हो रहे सै कती। अरे। और ते सांझ नै छोरे नै आ लेण दे, छोरे नै बैठ के समझाऊंगा। अक बेटा न्यू न्यू बात हो रही सै, कती सिर के ऊपर का पाणी उतरण लाग रहा सै। क्या ते इसका जाब्ता मैं दे। जब बेटा छोरे नै समझाइए, कते तेजी तै समझावे, ना, बैठ तेजी तै ना समझाऊं, कते आराम तै आराम तै समझाइए। हाँ। और तू न्यू बता, बेटा कै बल पड़ जा और कै गेर ले, हैं? घर बसाणा हो ना तो कुछ ना है, छोरे नै कह दे। बेटा या तो सब जाणे अक बेटा गेल लुगाई, जब वा बात सै, उन्हें सूरज बैठ कर समझावेगा ना, अर तो बेटा वा के मानने क्यों ना गी? हैं? मानेगी, मानेगी। बोला खूंटे पे बाछड़ू नाच्या करे। हाँ, ठीक है, और छोरा सूधा सै, ठीक है, समझदार बतेरा सै, वो न्यू सोचे सै, अक रहण दे, न्यू एक चले जागा, लुगाइयां की न्यू होए जाया करे। उसने जब सारी हकीकत बताओगा ना, और तो वो अपनी ना आप समझा लेगा। और साला के है, आज सै काल चल जाएगा। कमी सै वो बहू की जो अपने भाई ने बुलावे। हाँ, बार बार बुलावे अपने भाई ने। तेरी दादी की मेरी के होया ना करती, खूब कुट्या करती मने, गोडियां तले दे दे, पर कदे भाई बुलाया? न्यू बेरा था, न्यू बेरा था, अक आगे पाछे की क्या इज्जत हो सै। के है काकी, ईब क्या की बाज री कती शर्म? हैं? पहले के आदमी समझा करते कि भाई थारा बीच में बड़ना ठीक नहीं। फिर बेटा, रिश्तेदार समझा करते पहले। इसा ना तो कलयुग का सै बेटा। हाँ। ठीक सै, कलयुग बार तक कोनी आ रहा, नई पीढ़ियां ने चालू कर रखा सै। आजकल तो माँ ने बेरा लगा, माँ भाज ले है, पुंजला ठा के, और बाप ने बेरा लगा, बाप भाज ले है, छोरी की मेर में, जब तो अगले के घर बसण लाग। बाबू, माँ न्यू कह दे ना, अक बेटी जिस बस में आवेगी, उस समय उल्टी बैठा देंगे, तो छोरी की मजाल वा कान मार ले। और? हैं? वे संस्कार थे म्हारे। अरे, तो वा बात सै, लाडां में, रुपयां में बालक बिगाड़ दिए, तीसरे दिन छोरी बैठी रह सै, अर फेर थाणे तहसीलां हो जा सै। उसके ये फोन की मेहरबानी। अरे आग तो इनकी लाई रहे, हाँ। 24 घंटे हेलो, हेलो, और बेरा ना बेबी बोलूं के। जब मैं फोन कर दे। चल, घणी चिंता ना करे, घरां चल। चल। हाँ, मेरे तो सोच होगी थी। हे भाई रे, जान गेड़ा आ रहा सै बेटा दुनिया का। माँ रे, ए री माँ। हाँ। आ गया। आ गया, ले के मैं। के मामा लगा रखी सै, माँ, माँ, माँ। के बात है? तो क्यों बोले सै? मन्ने ना बेरा कड़ै तेरी माँ, मन्ने के बता के जा सै? तू घणी नहीं बोलण लागी सै। मेरे आगे ना ऊंची आवाज में बात नहीं करा, ठीक सै ना? नीचे बोल। के करेगी? नीचे लेट के बोल ले, बहुत कुछ कर दूंगी मैं, ठीक सै ना? मेरा भाई आ रहा है, मैं ना डरती किसे तै। तेरा भाई आ रहा सै? हाँ। के विदेश में आ रहा तेरा भाई? विदेश में तो क्यों आ रहा? घर तो आ रहा, बुला रखा सै। तेरी माँ टिकण तो ना देती, सारी लड़े जा मेरी गेले। आडी बोल, कोडे बोल के देख लियो। ओडे टोहे चाहे इतना लकड़वा दूं। मैं ना लकड़ूं। भलाई मना है। ठीक है, चाह रही है कि मैं तन्ने तेरे भाई ने दोनों ने बताऊं? कड़े तेरे भाई? मेरे भाई, हाथ तो लगा दे तू। मेरे भाई इतने पहले तो मैं मेरी माँ ने बुलाऊं सूं। ठीक है। बुला ले। हाँ। ये मेरा कड़ा चाल के जा रही सै। अंडा डक डक, काम तो सै नहीं। घणी इतनी मत बोल। ऊंची आवाज में बात करने की जरूरत समझा दी मका। ठीक है, नीचे ने नाड़ करके बोल। नीचे ने नाड़ करके बोल। अबे न्यू जाणदा है, डर गई। मैं कोना डरती। सुथरे तरियां बोलना नहीं। एक लात ते छेर भी की, डरन डरन में काम ना चल है। तू मेरा हाथ ठीक है, हाथ लगा के दिखा। ठीक सै, न्यूए रख रखा है। रुक जा। माँ भी, बेटा भी, बाबू भी, सारे सब बच्चे ढेर हैं। तेरा भाई, फिर बुला ले ना भाई ने। इब ले बुला के। हेलो। माँ। आजा भाई। अबे घर आ जा। हाँ, फिर बेरा तो माँ बताई क्यों ना मेरे ते? आजा भाई, एक इन्हें देखो आगे पहला ही मैं। देख ले भाई, कुकर बोल रहा है। चौधरी, सुना दे, मेरी बेबे क्या तो दुखी करे। चौधरी तो तू बन रहा सै। ठीक है। न्यू थोड़ी ना ब्याही थी। अब तेरे माँ बाप से चढ़ गए, यो क्या मतलब होया? घणा बड़ा बदमाश हो जाएगा तो। बदमाश ते पैदाइश है तो मैं। बचना सै, ठीक है। अरे ये तो मारेगा। मारे। हैं? इतना क्या कहती है? हैं? अरे। के करना है? मेरे भाई का। अरे, देख बता, ये क्यों तांडस है? ये क्यों तांडस है? शेर खान तू। तो बता मन्ने, ठीक है। मेरा भाई का लगाया। हाँ, मैं लिखवा दूंगी, आंटी, मैं लिखवा दूंगी। लैट्रिन साफ कर डाल देगा, भीतर करवा दूंगी। ए, चुप हो जा। मेरे भाई का हाथ लावे तू। अरे, ए! देख, तू चुप हो जा, नाश कर मैं ठोक दूंगा। भाई, तू गुंडा कर ले फोन। तू के ड्रेस है, धमकी दे रखी, कौन है गुंडा है? ठीक सै ना, सबतै बड़ा गुंडा यो। मार के गया है। और के है? ओ जीजा, मन्ने माफ कर दे, मैं थारे घरां कदे नहीं आऊं। कड़िया हो ले। हाय। ससरंगड़। ठीक है। मत इसके तो मैं कुछ नहीं कहूँ, ठीक सै ना, सही ना, क्यों करे रात? ना, ना, मिस कॉल में यार टीम आओगी, बुला अपनी टीम ने। शर्म आवे है? बेइज्जती करवा दी भाई तेरा तो। जे मन्ने के बेरा था, मगर ओए, 10 कड़ी दे दे। तो न्यू कर, चालता बन, मैं तेरी बेबे ने माफ देख लूंगा, ठीक सै? ना जीजा, देख ना, अरे जा, जा, चला जा, मेरी बात सुन ले। और ना तो तेरी खैर नहीं सै। ना, मैं तो जाऊं। ठीक सै। बेबे ना कुछ मत कहियो। धरती में डाट दूंगा। ना, ना, क्यों जागा? इब अपनी टीम ने बुला, तू हमने खुआवा था। मौसी, 10 कड़ी तो सब दिया करे, अगले भाई सुधर जाएंगे। अच्छा। हैं? 10 कड़ी दिया करे। मतलब सर 10 कड़ी होया करे, ये 10 कड़ी ना होती, जो भाण का घर उजड़वाना जा। तू मन्ने मरवाना चाहवे के? यो ते शेर अर मैं गादड़ी, हैं? अच्छा, हाँ, ये तो शेर दिख गया। ठीक सै मौसी, ज्यूकर थारा जी करे ना, न्यू राखियो। अरे बेबे, बात सुन जा। सुना। आगे क्या करेगी? कुछ ना मेरी। पाधरी रहेगी कि ना रहे? पाधरी रहूंगी। तेरे बुलाओगे ना भाई ने? ना, कोन्या बुलाऊं, मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दे। ना, बता दिए। मन्ने माफ कर दे, मैं तेरे ना, ना, इब मन्ने के करना माफ करनी सै? तुम रहो राजी खुशी। ना, फेर गलती होगी, ठीक सै ना? मैं गलती मान ली रे। कट्ठे रहांगे माँ, जो जुकर तू कहेगी ना, मैं न्यूए करूंगी। अरे तो सुन ले बात, छोटी मोटी हो जाएगी ना, अपने घरां कोनी करेगी। ना माँ, कती भी ना करूँ। और सुन ले रे। खुशी माँ में कोन्या। हाँ, कदे भी पति ए पैंडा छुटाता हो। ना। अब सीधे को ना दे, नंबर सामने बेरा सै तू। लीता टाइम से बाटो और ना ये, और लड़ाई के मामले में लड़ नहीं जाएगा। ना, ठीक सै मौसी। ठीक सै। ना, ठीक सै। हाँ, जा बना कर काम ही, मन्ने ना के मन्ने मान मुन की जरूरत सै। ठीक सै माँ, चा ले जू बना कर। हाँ, ल्या दे। रात को जे क्या होगी, तो लखन जीना हराम कर दिया भाण भाइयां ने। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बिचल्यां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डां ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै, तुमने देख लिया होगा। भाई, किसी छोरी बहू ने न्यू नहीं करना चाहिए, बड्डे छोटे की इज्जत करनी चाहिए, बड्डा की दुआ काम आया करे। जो भाई बड्डा की दुआ नहीं लेगा, वो कहीं भी सुख शांति नहीं मिलेगी, चाहे कितना ही धन हो जाइए, शांति नहीं आओगी घर में, सुख शांति बढ़े ही नहीं की। और दूसरी बात भाई, उनने भी बूढ़ा होना है, तो ये सोचना चाहिए, कुदरत का रूल है ये, ढेगरे न ढेगरा तैयार है, ये झूठ बात नहीं है। जो माँ बाप की करेगा, उसकी सेवा आगे होगी। बाकी भाई खुद भी तुम समझदार हो, गलती नहीं करनी चाहिए। हमारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और भाई, शेरां का जोटा मार दिया करो। किमे गलती हो, वा भी बता दिया करो। हाँ।